राधे, राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। राधे राधे गोविंद, गोविंद राधे। उस कविता गी बड़ा मजा आया, बड़ा स्वाद आया, बड़ा मजा आया कीर्तन दा उसी। अग्गें ओह्दा घर आह्ला चोरी करन गेदा, अजामिल चोरी करन गेदा। साधु ने आखेआ, "देवी, तेरा पति देव कुत्थै न? उसी बी बुला, कीर्तन करचै।" ते पति ही बदमाश, डाकू, जित्थै जंदा हा बाजार बंद होई जंदे हे, साधुएं गी लुट्टी लैंदा हा। "तेरे पति देव कुत्थै न?" आखन लगी, "महाराज, ओह् मंदर गेदे न।" ते गेदा हा चोरी करन। "ओह् मंदर गेदे न महाराज, में बुलाई आन्नी।" सोचा दी कुतै उस देश च नहीं आई ऐ जिस देश च ओह् रौंह्दा, हत्था च तलवार, भयंकर रूप। उस देश च आई जा ते गुरु महाराज भगवान ने भेजे न, कुतै बने बनाए दा कम्म बिगड़ी नहीं जाए। समझदार स्त्री ही। आखदी उस्सा मौके गई ते रस्ते च बेही गेई जिद्धरे अजामिल पापिया ने औना। अग्गें केह् कीते दा, दो त्रै हिरन मारे दे, मूंढे पर धरे दे, पूरा शरीर लहूआ कन्नै लहू लुहान होए दा। जिसलै दिक्खेआ ते घर आह्ली, उन्न आखेआ, "सुट्टो इसते ते चलो स्नान करो तलाऽ दे बिच। एह् खूना दे जेह्ड़े छिट्टे पेदे न, पैह्लें न्हाओ।" न्हाता, फिर उ'नें उसी धोती पुआई, इ'यै लेआ रामनामा दित्ता उसी, "एह् ब'न्नी लैओ सिरा पर।" आखना, "तूं करा दी केह् ऐ? मिगी महात्मा की बना दी?" उ'न्नै आखेआ, "अज्ज कम्म बनी जाना साढ़ा दौनें दा। सारी उम्र असें पाप नहीं कीते दे, अज्ज गुरु महाराज मिली गे न, आपूं भेजे न भगवान ने।" आखन लगा, इन्ना पापी ही, आखन लगा, "जेह्ड़ा साधु आए दा, ओह्दे पल्ले बी कुछ है कि नेईं, लुटचे उसी?" मतलब, साधुएं बी लुटदा हा। घरै गी लेई आई, आखन लगी, "इ'यां आखना तुसें कि अस बड़े भागें आह्ले आं कि महाराज तुस बगैर बुलाए साढ़े घर आए।" एह् सखाइयै लेता उसी अपने पति गी कि तुसें आखना, "अस बड़े भागें आह्ले आं, तुस बगैर बुलाए साढ़े घर आए।" आखन लगा, "ठीक ऐ।" फिर चैक कीता, भला केह् बोलना? आखन लगी, "केह् बोलगे ओ?" आखन लगा, "में बोलना कि महात्मा, तू बड़ा भागें आह्ला जेह्ड़ा बदोबदी फसी गेआ, इद्धरे ते कोई लंघदा नहीं।" उ'न्नै सोचेआ, सारा कम्म बिगड़ी जाना। घर आह्ली ने सोचेआ, सारा कम्म बिगड़ी जाना, क्योंकि बैंजा ऐ, इस बोलने दी अकल नहीं। उ'न्नै आखेआ, "तुसें बोलना नहीं, बोलना नहीं, तुसें सिर्फ मेरी गल्ल मन्नियै बेही जाना।" महाराज जी, घर आह्ली जिसलै घर लेई आई, आखन लगी, "चलो हून सत्संग दे बिच।" आखन लगा, "मैं नहीं जाना सत्संग च, मेरा केह् मतलब है सत्संग दे बिच?" ओह् आखन लगी, "सत्संग च जाने पौना।" ओह् बाह्मां दा फड़ियै बदोबदी लेई कोल बठाया गुरु महाराज दे। जिसलै कोल बठाया ना, ते आखन लगी, "महाराज, एह् मेरे पति देव न।" ते सनाए दा हा कि तू बोलना नहीं, ते ओह् चुप करियै बैठे दा हा। ओह्दा ध्यान हा कि साधु दे पल्ले कुछ है कि नेईं। ते घर आह्ली साधु पुच्छा दे, बोलदी नहीं ऐ। धोती पुआई दी ही, जिसलै रामनामा अष्टाए दा हा, आखन लगी, "महाराज, जेह्ड़े साल होई गेआ मौन व्रत रक्खे दे।" क्योंकि बोलने दी जाच गै नहीं ही, बैंजा हा। ते उ'न्नै आखेआ, "तू बोलेआं गै नेईं।" "अच्छा, अच्छा, फिर तुस इ'यां करो, ढोलकी चिमटा फड़ो, कीर्तन करी लैचे भगवान दा, सत्संग करी लैचे।" महाराज जी, जिसलै महात्मे लोकें सत्संग शुरू कीता, घर आह्ली कन्नै ताड़ियां मारन लगी, अजामल पापी बी कन्नै कीर्तन करन लगी पेआ। जि'यां जि'यां कीर्तन होया ना कृष्ण भगवान दा, अजामल पापी गी ठोकर लग्गी कि अग्गें मूंह केह् दस्सङ, बड़े पाप कीते दे। ठोकर लग्गी, उस्सै मौके अक्खियें चों छम छम अत्थरू बगे, छम छम रोया, छम छम रोया। हैं? नहीं, नहीं, बौह्ना ही है ना। ते अत्थरू उसलै बगदे न महाराज जी, जिसलै भगवान बंदे गी ठोकर मारदा, बस अत्थरू बगी गे ते कम्म बनी गेआ। बड़ा रोया, बड़ा रोया। जिसलै बड़ा रोया ना, कीर्तन दे विच उसी अपने पाप चेता आन लगी पे, उसी अपनी करनी चेता आन लगी पे। सोचा दा, इन्ना सोहना मनुक्ख जीवन दित्ता हा मेरे प्रभु ने, ओह् भी ब्राह्मणें दे घर, पर मी इन्ना पापी ही जिन्न सड़े गै पाप कीते, बाजी हारियै जा दा। छम छम रोया, गुरु दे चरणें पर डिग्गियै छम छम रोया, आखदा, "गुरु जी, मिगी बख्शी लैओ, क्योंकि मैं महापापी बंदा हां।" ते घर आह्ली बोली पेई स्यानी, आखन लगी, "महाराज जी, एह् पापी नहीं है, इसी पापी बनाने आह्ली हूँ, क्योंकि मैं वैश्या हां। एह् नहीं पापी ऐ, एह् ते बड़ा भोला भाला हा, रोज मंदर जंदा हा, पर महाराज जी, इसी पापी बनाने आह्ली मैं आं, इसी भ्रिष्ट करने आह्ली मैं आं।" साधु सोचा दा, इन्ने भोले भाले दोए जने अपनियां अवगुण दस्सा दे, नेईं ते अजकल ओह् लोक ना फौड़ा मारदे, "मी एह् कीता, मी इ'यां करना, मी इ'यां करना।" पर सज्जनो, जेह्ड़ा बंदा अपने अवगुण दस्से, समझ लैना ओह् रब्ब दे लागै पुज्जी गेदा। एह् चेता रक्खेओ। ते जेह्ड़ा दूए दे अवगुण दिखदा, ओह् मूर्ख होंदा। साधु खुश होई गेआ कि यार, इन्ने अच्छे ने कि दोए जने अपनियां गलतियां दस्सा दे। ओह् आखा दा, "मी पापी", एह् आखा दी, "मी पापन।" कोई आखदा इस जमाने च, महाराज? सब लोक आखदे, "मेरे जिन्ना ईमानदार कोई नहीं है, मेरे जिन्ना अच्छा बंदा कोई नहीं है।" पर नहीं महाराज जी, कोई लोड़ नहीं तुसें मूंहा बोलने दी कि मैं बड़ा अच्छा हां। जिस दिन तुस अच्छे बनी जागे, दुनिया आपे थुआड़े बारे च आखग। तुसें आखने दी लोड़ नहीं है। लोक आखन लगी पौंदे उसी जेह्ड़ा अच्छा हो। दुनिया चर्चा करदी उसी अच्छे बंदे दी। महाराज जी, केह् लोड़ ऐ मूंहा बोलिए कि मैं अच्छा। पर जेह्ड़े ज्ञानी लोक होंदे, जिंदे अंदर लो होई गेदी होंदी, ओह् अपनियां गलतियां। रविदास गी कुसै ने पुच्छेआ, "तुस संत हो?" आखदा, "मो सम कौन कुटल खल कामी।" मेरे जिन्ना पापी बंदा कोई, मेरे जिहा पापी बंदा कोई। जिसले बंदे गी अपने अवगुण लब्भन लगी पौन, समझ लैना कि बंदे दा अंदर साफ होआ दा, तां उसी अपनियां गलतियां लब्भा दियां न। और जिस बंदे गी दूए दियां गलतियां लब्भन, समझ लैना कि मूर्ख बनदा जा दा दिनों दिन। इद्धर तुलसीदास ने भी आखेआ, में तुसें हून इक गल्ल सनां। पिच्छे जेही में इक ग्रां सतवाह् करा दा, ते जून म्हीना, गर्मी बड़ी, जेह्ड़ा एह्दे कोला अगला म्हीना औना मई ते जून, गर्मी बड़ी। इक जनानी मिगी आखन लगी, "शास्त्री जी, साढ़े घर चरण पागे ओ?" में आखेआ, "कोई निं, कल पागे।" सुनेओ गल्ल, गर्मी बड़ी। जिसलै दूआ दिन होआ ते आखन लगी, "महाराज, अज्ज तुसें कल चरणें आह्ला आखेआ हा, पागे ओ?" में आखेआ, "चलो, आई जन्ने आं, पान्ने आं।" जिसलै में गेआ ओह्दे घर, उन्न बेचारी ने बड़ा चाऽ उसी, बड़ी खुश। उन्न केह् कीता, एड्डी बड़ी प्लेट काजू बदाम तले दे, घ्यो दे बिच नमक लाए दा, बड़ा शैल सुआदले, एड्डी प्लेट मेरे अग्गें धरी ओड़ी। आखन लगी, "महाराज, तुस इसी मूंह मारो ते में दुद्ध गर्म करी आन्नी आं।" महाराज, जिसलै में पैह्ला काजू चुक्केआ, मूंहा च पाया, बड़ा टेस्ट आया। हून सुआद आखां ते अजकल समझ नहीं लगदा, टेस्ट आखदे अजकल। बड़ा सुआद लग्गा। दिक्खो, मन किन्ना साढ़ा चंचल ऐ। जिसलै बड़ा सुआद लग्गा ना, ते मिगी उस काजुआ दी प्लेट बिच अपने बच्चे लब्भन लगे, ञ्याणे लब्भन लगे, ते कदें काजू घर लेई जा ते ञ्याणे गी दे। जिसलै बी बंदे कोल पाप करवांदा ते टब्बर करवांदा महाराज। एह् जेह्ड़ा टब्बरा दा मोह ऐ, टब्बर जानदे ओ? फैमिली। एह् जेह्ड़ा परिवार दा मोह ऐ, इ'यै बंदे गी भ्रिश्ट करदा ऐ। जिसी बी भ्रिश्ट करदा, इ'यै करदा ऐ महाराज। नेईं ते बंदा ते बेचारा बड़ा ईमानदार होंदा, पर टब्बरा दी ममता बंदे गी डाकू बनाई ओड़दी महाराज। गलत कम्म करने पर मजबूर करी ओड़दी। मिगी उस काजुआ दी प्लेट बिच ञ्याणे लब्भन, ते कदें इन्ने सुआदले काजू ञ्याणे लेई लेई आ। मतलब दिक्खो, मन किन्ना शरारती ऐ साढ़ा। में मन दी गल्ल करां। संत लोक अपने मन गी दिखदे न, ओह् दूए गी निं दिखदे ऐ। मी आस्सै पास्सै झांकी मारी, कोई दिक्खा दा ते निं ऐ। ते पाप बंदा उसलै करदा जिसलै कोई दिक्खा दा निं होंदा। लोकें सामनै ते बड़ा भला मानस होंदा महाराज, लोकें सामनै लोक इन्ने शरीफ होई गेदे होंदे, कोई स्हाब निं। पता उसलै लगदा जिसलै कल्ले हो। जि'यां केईं बारी घरें जाओ नी, ते लोक बर्फी दी प्लेट अग्गें धरदे, "ना, ना, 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 बस, बस, बस।" ते माड़ी जेही बिजली बुज्झन देओ ते प्लेट खाल्ली। जागरत करो। न्हेरा होन देओ, प्लेटा च इक बी टुक्करी निं। तो मी सना दा हा, मी दिक्खेआ आस्सै पास्सै कोई दिक्खा दा ते है निं, ओह् ते बेचारी दुद्ध गर्म करा दी ऐ, रसोई ही थोड़ी दूर। मिगी ञ्याणे लब्भन लगी पे काजुआं च कि ञ्याणे लेई लेई जा। मी केह् कीता, फटोफट आस्सै पास्सै दिक्खेआ, दोए बोझे भरी ले काजुआं दे घरा वास्तै। मिगी पता ऐ कि मी चोरी कीती। मिगी दिक्खो, अपने आप दा बंदे गी पता निं होंदा। मी दोए बोझे चंगे भरियै ना, ते इ'यै जेही बुक्कल मेरे कोल ते होंदी गै। एह् जि'यां बुक्कल, ओह् गर्मी बुक्कल मारी, उप्परा बोझे खट्टने बी ऐ हे। इ'यां बुक्कल मारी, सच्ची गल्ल आखां, में अपने मन दी दशा तुसेंगी सनां। इ'यां बुक्कल मारी ते नेड़ा होइयै बेही रेहा। ते बिच्चा सोचां, हून नट्ठां कुद्धर ऐ? ते रंग काला स्याह् होई गेआ। इक कम्म तुस दिक्खेओ, जिस दिन थुआड़े कोल कोई गलत कम्म होई जाग, शीशे च अपना मूंह दिक्खी लैओ, काला स्याह् होई गेआ, चैक करी लैओ, थुआड़े चेहरे पर रौनक नहीं होग। जिस दिन थुआड़े कोल कोई गलत कम्म होग, कोई पाप होग, उस दिन चेहरे पर रौनक खत्म होई गेदी होंदी महाराज। चैक करी लैओ तुस। और जिस दिन थुआड़े कोल कोई पुन्न होई जाग, अच्छा कर्म होई जाग, भावें सारा दिन तुसें रुट्टी नहीं खाद्धी दी, चेहरा थुआड़ा चमका दा होग। कैह्ली कि पुन्न बंदे दे चेहरे पर रौनक लेआंदे और पाप बंदे दे चेहरे गी खत्म करी ओड़दे। चैक कर। रंग काला स्याह् उड्डी गेदा मेरा, क्योंकि मिगी पता हा ना बोझे भरे दे न। इक काजुआ दा दाना प्लेटा च रैह्न दित्ते दा। इन्ने चिर ओह् दुद्ध लेइयै आई गेई बेचारी। आखने, "महाराज, तुसें खाई ओड़े?" में आखेआ, "आहो, खाई ओड़े, भुक्ख लग्गे दा हा।" ते इक दाना, में आखेआ, "प्रसाद रैह्न दित्ता में।" ते महाराज जी, रंग उड्डी गेदा। ताड़ी निं मारनी, पैह्लें सुनी लैओ। में सोचेआ, हून नट्ठां कि'यां? एह् अग्गें पिच्छें जाए कुतै ते में निकलां। महाराज, में निकलने दी त्यारी करा दा हा, इन्ने चिरै केह् होआ कि गली आह्लें गी पता लग्गा, शास्त्री महाराज आए ते 10-12 जनानियां आनियै ते बेही गेइयां। में आखेआ, "हून नट्ठां कुद्धरै नट्ठगा?" ओह् अग्गें बेही गेइयां। ते मेरा रंग उड्डे दा, बुक्कल मारी दी ओह् गर्मी। ओह् जनानी आखे, "महाराज जी, गर्मी बड़ी ऐ, बुक्कल तुआरी ओड़ो।" महां, "नेईं, मिगी आदत ऐ।" ते क्योंकि खट्टे दे हे बोझे। सच्च में आखा, मतलब मन दी गल्ल सना दा तुस, मन केह् चीज ऐ साढ़ा? खट्टे दे हे मी बोझे। इन्ने चिर उ'नें दिक्खेआ भी महाराज सुआद लग्गा, महाराज ने खाई ओड़े न। ओह् इक प्लेट एड्डी बड़ी तलियै दी होर लेई आई अग्गें धरी। खरे ओह् बेचारी भगवान समझा दी, आखा दी, "मेरे घर भगवान आए दे।" जिसलै उ'नें आखेआ ना, "मेरे घर भगवान आए दे," ते मिगी शर्म आई। में आखेआ, "ओ मूर्खा, एह् बेचारी तुगी भगवान समझा दी ते तू बोझे भरा, तू चंगा भगवान।" में इ'यां दिला च इ'यां मिगी शर्म जेही आई अंदरा, अंदरा कुसै ने मिगी निक्खरेआ, डांटेआ। जिसलै में दिक्खेआ भी हून में नट्ठने जोड़ा ते है निं, अंदर भरोई गेआ लोकें कन्नै, हून नट्ठी ते सकदा निं। में आखेआ, "महां, भैन मेरी, में तेरे घर चोरी कीती ऐ।" आखने, "नेईं, नेईं महाराज, तुस भगवान ओ, तुस थोड़े चोरी करदे।" में बुक्कल तुआरी, महां, बोझे चैक कर, कीती दी कि नेईं कीती दी? दिक्खेआ, दोए बोझे भरे दे महाराज, मेरे काजू। में आखेआ, "दिक्खे बोझे, चोरी कीती कि नेईं कीती?" आखन लगे, "महाराज, खाने आह्ली चीज ऐ, चोरी थोड़ी होंदी।" में आखेआ, "मिगी पता कि में कीती दी ऐ, क्योंकि मिगी पता ऐ, मेरे मन गी पता में कीती दी ऐ।" में दोए बोझे खाली कीते, प्लेट भरोई गेई। में आखेआ, "में एह् तेरे घर चोरी कीती ऐ।" आखन लगे, "महाराज, शर्मिंदे निं करो, एह् खाने आह्लियां चीजां होंदियां।" महाराज जी, अदुआं दा मेरा मन इन्ना डरदा मेरे कोल कि गलत कम्म निं करदा। इसी पता ऐ कि जे कीता ऐ, लोकें गी सनाई ओड़दा। जिसलै बी थुआड़े कोल कोई गलत कम्म होऐ, दुनिया गी सनाओ, सुधरी जागे। दोबारा इस मन दी जुर्रत नहीं पौग गलत करने दी। ते जे कदें उसने मन गी भी खु'ल्ल देई ओड़गा, अज्ज ते उन्नै काजू चुक्के हे, कल नूं कुसै दी कमारी बननी जां नेईं बननी। एह् आदतां न महाराज जी, एह् निक्की निक्कियां आदतां गै बंदे गी भ्रिश्ट करी ओड़दियां। जेह्ड़े महापुरुष लोक होंदे, ओह् कुसै गी निं सुधारदे, ओह् अपने मैले मन गी सुधारदे। ओह् मन पर नजर रखदे कि तूं केह्ड़ी हरकत च पेदा। और अदुआं दा मेरा मन मेरे कोल इन्ना डरदा ऐ, इन्ना डरदा ऐ कि गलत कम्म करदा ही नहीं। इसी पता कि कीता ते इन्नै सरेआम दुनिया गी सनाना, इन्नै लोकें गी सनाई ओड़ना। आखदे, थुआड़े कोल कोई पाप होई जा ते लोकें गी सनाओ, खत्म होई जा। ते जे थुआड़े कोल कोई पुन्न होई जा ते उसी छपाली ओड़ो। क्यों? कि ओह् पुन्न थुआड़े कन्नै चली जा। अच्छा कम्म छपालो, भैड़ा कम्म लोकें दे बिच सनाओ कि जेह्ड़ा इत्थै गै मुक्की जाए, इत्थै गै खत्म होई जाए, नेईं ते पाप बंदे गी घसीटियै नरक च लेई जंदे महाराज जी। जमदूत इ'यां बंदे गी कुट्टदे कि जि'यां धोबिया दे कोल कपड़ा लेओ ना, ते कपड़े गी फड़ियै ते नदी दे किनारे इन्ना चिर कुट्टदा रौह्ग जिन्ना चिर कपड़े च मैल नहीं निकलग। इन्ना चिर जमदूत बी गिट्टे दा फड़ियै पत्थरा दे उप्पर संडी संडी मारदे बंदे गी कि जिन्ने धड़ी पुत्तर तेरे पाप नहीं धुचे, इन्ने धड़ी तेरी खलासी असें भी नहीं करनी। इस करियै पाप कन्नै लेइयै नहीं जाएओ, पाप इत्थै छोड़ियै जाएओ। पुन्न कोई करगे ते उसी कन्नै लेई जाएओ। पुन्न तुसेंगी सुख देग, पुन्न तुसेंगी शांति देग, पुन्न थुआड़े घरा बिच प्रेम पैदा करग, लड़ाई खत्म होई जाग घरा च, कलह कलेश खत्म होई। मेरा अनुभव है महाराज जी, मेरा तजर्बा है। जि'यां जि'यां बंदा पुन्न करग ना, घर थुआड़ा स्वर्ग बनदा जाग। और जि'यां जि'यां तुस गलत कम्म करगे ओ, घर थुआड़ा नरक बनदा जाग। अज्ज लोकें घर बड़े शैल बनाए दे, पर घरें च रौह्ने आह्ले लोक शैल हैनी। केह् करना उस शैल घरा गी? जे घरा बिच कलह गै निं मुकदी, घरा बिच लड़ाई गै निं मुकदी, ते उस शैल घरा गी केह् करगे अस? शैल घर उसलै गै अच्छा लगदा ऐ जिसलै बिच रवा दे न जेह्ड़े, ओह् बी शैल होन, ओह् बी सोह्ने होन, ओह् बी अच्छे लोक होन। एह् में अपनी आप बीती तुसेंगी सनाई ऐ। ते एह् मन इन्ना चंचल ऐ कि महाराज जी, एह्दे अल ख्याल रक्खा करो। सच में आखा ना, इस मना अल ख्याल रक्खना इक सब तों बड्डी भक्ति ऐ। जेह्ड़ा अपने मन उप्पर नजर रखदा, ओह् कदें बी बिगड़दा नहीं। जेह्ड़ा अपने मन गी खु'ल्ला छोड़ी ओड़दा ऐ, सज्जनो, ओह्दा खतरा कि उन्न उसलै भ्रिश्ट होई जाना, पता नहीं। ते मेरा अनुभव ऐ। तो में सना दा हा, महाराज जी सनांदे हे, महाराज जी आखदे हे कि मधुमक्खी दा संग करेओ, भूंडा दा संग नेईं करेओ। मधुमक्खी दा संग करगे ओ ते भगवान दे घर चली जागे ओ, भूंडा दा संग करगे ओ ते नरका दे बिच उठी जागे। उ'नें लोकें दा संग करना जेह्ड़े तुसें बी सत्संग च लेई जान। ते दिक्खो, साधु गी तरस आया कि यार, दो जी ऐसे न कि अपनियां गलतियां दस्सी जा दे। ओह् आखा दा, "में पापी आं", घर आह्ली आखा दी, "महाराज, इसी पापी बनाने आह्ली में आं।" इन्ने साफ न मना दे, इन्ने सफा, नेईं ते कोई बंदा अपने आप गुण दसदा। अज्ज हर बंदा चांह्दा कि मेरी कोई तारीफ करे, मेरी कोई वाह वाह करे, मेरी कोई प्रशंसा करे, पर एह् अच्छी चीज नहीं है महाराज जी। जिसलै अस प्रशंसा दे काबल होगे ना, ते अपने आप लोकें गी असें शैल लग्गना। मीरां हा ना, मीरां गी दिक्खने लेई लोकें दे जलूस कट्ठे होंदे। मीरां गी दिक्खने लेई अकबर बादशाह जैसे भी दर्शन करन जंदे हे, क्योंकि मीरां दे कोल नाम ही, मीरां कोल अच्छाई ही। जिसलै साढ़े कोल भी अच्छाई आग ना, महाराज, कोई लोड़ नहीं फौड़ मारने दी, उन्ने लोकें गी असें आपूं गै शैल लग्गन लगी पौना। कोई थुआड़ी तारीफ करे, तुस अपनी नहीं करो। जेह्ड़ा अपनी तारीफ आपूं करदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। और कोई थुआड़ी करदा रवे, अच्छी गल्ल ऐ। मैं सना दा हा कि राजा नहुंस होए, जिदे वंश विच भगवान आए। सुनियो कथा। राजा नहुंस इस धरती दा राजा, 99 जग करी बैठे दा, 99। जेह्ड़ा 100 जग इत्थै करियै जाए, ओह् मरने दे बाद च इंद्र बनदा, स्वर्ग दा राजा। ओह्दा इक जग रवा दा, सीनियर ऐ सारे। जेह्ड़ा सुर्गा दा राजा हा ना इंद्र, उसी ब्रह्म हत्या लग्गी गेई। उन्नै अपना गुरु मारी ओड़ेआ। जिसलै गुरु मारी ओड़ेआ ते उसी पाप लग्गी गेआ। ते पाप केह् करदा? पाप फिर दुख दिंदा बंदे गी, पाप बंदे गी गरीब करी ओड़दा, पाप बंदे गी दुखी करदा, पाप बंदे दे घरा च सुख बी लेई जंदा ते शांति बी लेई जंदा। कला कलेश पौंदी गै घरा च उसलै, जिसलै पाप कट्ठे होए दे होंदे। राजा नहुंस कोल सारे देवता आए, ब्राह्मण आए, आखन लगे, "राजा, स्वर्ग विच राजा कोई नहीं, उसी पाप लग्गी ऐ, ओह् कुतै सप्पी गेदा ऐ। ते जिन्ने दिन ओह्दा पाप खत्म नहीं होंदा, इन्ने धोड़ी स्वर्ग च राजा तुगी बुलाई ओड़चै अस पुन्न देई।" आखन लगा, "महाराज जी, स्वर्ग जाने वास्ते पुन्न चाहिदे ते राजा बनने वास्ते मते पुन्न चाहिदे, मेरे कोल इन्ने पुन्न नहीं।" ब्राह्मण आखन लगे, "अस तुगी तपस्या दिन्ने आं, तू चिंता नहीं कर, तू हां कर।" ते कोह्दा मन नहीं करदा कि मिगी कुर्सी लब्भी जाए महाराज? तुस भाई सारे गै करियो, तंदरुस्त हो जेह्ड़े कल बैठे, नहीं ते नानक नगर में सप्ताह करा दा हा, पूरे कुर्सियें पर बैठे दे। ते जिसलै कृष्ण जन्म हा ते बेचारे उट्ठियै नच्चन लगे, इक जनानी डिग्गी ते सारियां गै डिग्गी पेइयां। ओह् कृष्ण जन्म केह् मनाना, उ'नें फड़ी फड़ी ठुआलदे रेह्, घैंटा लग्गी गेआ। है गै कक्ख निं शरीर। तुस ते बड़े अच्छे हो, ख'ल्ल बैठे हो। जेह्ड़ा ख'ल्ल बौह्ने आह्ला ओह् कदें डिगदा निं, एह् चेता रक्खेओ। डिगदा ओह् जेह्ड़ा उप्पर बौह्ने आह्ला। ख'ल्ल बौह्ना सिक्खो। हून में उप्पर बैठे दा, मिगी खतरा ऐ कि में डिग्गी सकना। तुसें कुत्थै डिग्गना, तुस अग्गें ख'ल्ल बैठे दे। ख'ल्ल बौह्ने आह्ला कदें निं डिग्गग, जिल्लै डिग्गग उप्पर आह्ला डिग्गग। ख'ल्ल बौह्ना सिक्खो। जेह्ड़ा ख'ल्ल बौह्ना सिखदा, ओह् जिंदगी च अपनी कामयाबी गी प्राप्त करी लैंदा। आखदे उस समें कुर्सी कुर्सी बी शैल लगदी महाराज जी। ओह्दा मन नहीं करदा में कुर्सी उप्पर बवां। देवते आखन लगे, "तुगी स्वर्ग दी कुर्सी देई ओड़ने आं।" बड़ा खुश होया मना च। पर कुसै दे ढिड्डा दा पता थोड़ी होंदा कि ढिड्डा कि'यां नेहा। बाह्रा ते सारे गै लोक शैल शैल गल्लां करदे, पर दो चार दिन कन्नै र'वो ते पता लगदा बंदा कि'यां नेहा। तुसें मिगी बड़ा शैल लग्गा ना, तुस मिगी बड़े शैल लग्गे दे, जे कुतै चार पंज दिन घर थुआढ़े र'वां ते तुस मिगी रुट्टी बी देना बंद करी ओड़ो। इन्ना मिगी पता। पता ते फिर लगदा महाराज, राह पेआ जाने जां बाह् पेआ जाने। राजा नहुंस ढिड्डा बड़ा खराब हा, उप्परा बड़ा मिट्ठा मिट्ठा गल्लां करदा हा, अंदरा बड़ा खराब हा। एह् लोक बड़े खतरनाक होंदे महाराज। इ'नें लोकें कोलों रब्ब बचाए, जेह्ड़े उप्परा मिट्ठे, अंदरा फकोए दे, सड़े दे। गल्ल करदे अगले गी फूकियै सुट्टी ओड़दे, क्योंकि उं'दे अंदर गै गंद होंदा, ओह् गंद मूंहा राहें निकलदा बाह्र। गल्ला परा पता लग्गी जंदा कि एह्दा अंदर किन्ना साफ ऐ। जेह्ड़ा बंदा सड़ी फूकी दियां गल्लां करदा, ओह्दा ढिड्ड गै सड़े दा होंदा। ओह्दी गल्ला परा पता लगदा कि एह्दे अंदर कचरा ऐ, गंद ऐ। में ते गल्ला परा गै लोकें गी पहचानी जन्ना कि एह्दे अंदर केह् चीज ऐ। जेह्ड़े महाराज जी अंदरा साफ लोक होंदे, उं'दी गल्ला च बी स्वाद होंदा, उं'दी गल्ला च बी मठास होंदी और उं'दी गल्ला च बी जरूर कुछ दम होंदा। राजा मूंहा मिट्ठा हा ते ढिड्डा खराब हा। ऋषियें, मुनियें, ब्राह्मणें, देवतें उसी स्वर्गा दा राजा बनाई ओड़ेआ, कुर्सी पर बठाई ओड़ेआ। जि'यां महाराज स्वर्ग दी कुर्सी लब्भी, राजे दियां नजरां फटी गेइयां। एह् यकदम बी अमीर नहीं आनी चाहिदी बंदे गी। एह् जेह्ड़े लोक यकदम अमीर होंदे ना, एह् बी बड़े खराब होई जंदे। आस्ता आस्ता बंदा अमीर होवे ना, ओह्दा कुछ तजर्बा होंदा। पर जेह्ड़े रातों रात अमीर होने आह्ले लोक, यकदम अमीर होने आह्ले लोक बड़े जालम होंदे। आस्ता आस्ता बंदे गी सुख औन ते ओह्दा कुछ अनुभव बंदा बनी जा। जेह्ड़ा यकदम बंदा बनी जाए, ओह्दा तजर्बा कुछ नहीं। राजहंस गी जिसलै कुर्सी मिली, नजरां फट्टी गेइयां महाराज जी। आखन लगा, "सुर्गा दा बी राजा मी, धरती दा बी राजा मी, मेरे कोला बड्डा कोई भगवान है? मिये भगवान आं। लोको, ब्राह्मणें गी दान देना बंद करी ओड़ो, संतें गी दान देना बंद करी ओड़ो, जिन्न दान देना मिगी देओ, क्योंकि मी राजा गै भगवान आं। हवन बंद करी ओड़ो, पूजा पाठ बंद करी ओड़ो, मंदर जाना बंद करी ओड़ो, मेरी पूजा करो।" इ'यै नेहा होई गेआ महाराज, कुर्सी पर बौंह्दे, कुर्सी दा बुखार चढ़ी गेआ उसी। इक बारी में रियासी सतवाह करा दा हा प्हाड़ें च, ते जनवरी म्हीना हा, ते कथा दे बाद च, आरती दे बाद च ठंड लग्गा दी ही, ते में इ'यां कुर्सी पर बेहियै अग्ग सेका दा। ठंड बड़ी ही, कुर्सी पर बेहियै अग्ग सेका दा हा। इन्ने चिर इक बाबा आई गेआ, साधु, नंग मनुंगा साधु, ओह् ठंड कड़ाके दी, बड़ी बड़ियां जटां, लंगोट पाए दा, नंगे पैरें, उप्परा प्हाड़ें चों आई गे। उस पासे आई गे जित्थै में अग्ग सेका दा। मेरे कोल होर बी लोक है हे। जिसलै बाबा मेरे आह्ले पासे आया ते में सोचेआ, "चलो, बाबा आया, रिस्पैक्ट करने आं जी, मान दिन्ने आं।" जेह्ड़ा कुसै गी रिस्पैक्ट दिंदा, उसी खुद मिलदी। आखदे उ'नें केह् कीता कि में कुर्सी पर उट्ठेआ, महा, "बाबा जी, कुर्सी पर बेही जाओ, कुर्सी पर बेही जाओ।" में सोचेआ, महात्मा, में क्रिस्ती आं, महाराज, कुर्सी पर बेही जाओ। बाबा केह् आखन लगा, आखदा, "कुर्सी पर बौंह्दे बेईमान लोक।" मेरा ढिड्ड फूकी ओड़ेआ। ना में उट्ठने जोड़ा रेहा, उत्थै गै बुखार होई गेआ मिगी जिसलै उ'नें गल्ल कीती। आखदा, "कुर्सी पर बौंह्दे बेईमान लोक, साधु लोक कुर्सी पर नहीं बौंह्दे, साधु लोक भुञां बौंह्दे।" ते में आखेआ, महा, "महाराज, में बेईमान आं, क्योंकि मिगी बी थोह्ड़ा जेहा घमंड ऐ, ते में कथा करां, मान ते मिगी बी ऐ, पर खरे कोई रब्ब गै बंदे दा अभिमान तोड़दा, खरा होंदा।" महा, "महाराज, में बेईमान आं।" आखदा, "तेरे कोल बड्डा बेईमान कौन होना?" में आखेआ, "केह् गल्ल?" आखदा, "तू घरा घरा दे टुकड़े खन्ना, कदें घर बी खाद्धी ऐ?" में चुप होई गेआ, में आखेआ, "गल्ल ते स्हेई ऐ, घर ते खंदा गै निं।" क्योंकि साल भर कथां होंदियां रौंह्दियां ते जिदे घर जाना, रुट्टी ते लोकें दे गै खानी। ते जेह्ड़ा घर घर दे टुकड़े खाने आह्ला, ओह्दे कोल बड्डा बेईमान केह्ड़ा? में आखेआ, "महाराज, स्हेई गल्ल ऐ, मेरा तुसें महा अभिमान खत्म करी ओड़ेआ, नेईं ते मिगी ऐ ही होई गेदा कि में कथावाचक आं, पर नेईं, तुसें मिगी अंदरा खाल्ली करी ओड़ेआ। जेह्ड़ा अंदर गंढ लग्गा दी ही ना, ओह् खोह्ल्ली ओड़ी तुसें।" भगवान गै केईं बारी बंदे दा अभिमान तोड़ी ओड़े। तो में तां सना दा हा, अदुआं दा में सिक्खे दा कि भुञां बौह्ने आह्ला कदें नहीं डिगदा, जिसलै डिगदा कुर्सी पर डिगदा। ते तुस ते महाराज सारे तंदरुस्त हो, मुबारखां न कि सारे भुञां बैठे दे, नेईं ते अज्जकल भुञां कुत्थै भुञां बौह्ना लोकें? कुर्सियां मेरे कोल बी शैल लाई दियां, सोफे लाई लेंदे लोक। केईं ते गद्दे लेई आंदे, पुट्ठे पेई जंदे। तुस खरे हो महाराज, तंदरुस्त, थुआड़े पर माता रानी दी किरपा, थुआड़े पर माता दी किरपा ऐ कि किरपा बनी भी रवे थुआड़े पर महाराज, क्योंकि तुस अच्छे लोग, अच्छा बंदा रोगी नहीं होंदा। आखदे उस्सा समें राजा नहुंस च एह्कड़ा अवगुण आया, पर चलो ओह् ते चली जंदा, इक अवगुण बड़ा गंदा आया ओह्दे च। केह्ड़ा भला? इक दिन सुर्गा दा राजा जेह्ड़ा हा ना इंद्र, ओह्दी घरै आह्ली स्वर्ग बिच लंघा दी ही, रानी सची। राजे दी नजर ओह्दे उप्पर पेई। आखन लगा, "इन्नी सुंदर स्त्री कौन ऐ सुर्गा दे बिच?" ओह् जेह्ड़े सेवादार सपाही हे, आखन लगे, "महाराज, जेह्ड़ा थुआड़े पैह्ले राजा ऐ, ओह्दी घरै आह्ली ऐ, रानी ऐ।" आखन लगा, "जाओ, इसी आखो कि मेरे कन्नै ब्याह करी लै। जे मन्नी जंदी ते खरा, नेईं मनदी ते फ्ही जोरा कन्नै ब्याही लै।" ओह् बेचारी आखा दी, "में पतिव्रता स्त्री आं, मेरा पति जींदा ऐ, उसी पाप लग्गे दा, इक दिन उन्नै बापस औना ऐ। में सपने च बी निं कदें ऐसा सोचेआ। पर मूर्खां दे अग्गें भाई पेश जंदी। उस्सा